जाए वाला भैया जाए वाला भैया हमरा रचन चाहिए। म्यूजिक बा नीरज बाबू। जाए वाला भैया हमरा रचन चाहिए। 70 75 हमरा यसी चाहिए, 70 75 हमरा यसी चाहिए। चाहे वाला भैया, चाहे वाला भैया, चाय वाला भैया हमरा रचन चाहिए। चाय वाला भैया हमरा रचन चाहिए। 70 75 हमरा यसी चाहिए, 70 75 हमरा यसी चाहिए। चाय वाला भैया, चाय वाला भैया, चाय वाला भैया हमरा रचन चाहिए। चाय वाला भैया हमरा रचन चाहिए। जाए वाला भैया जाए वाला जाए वाला भैया हमरा रचन चाहिए। एगो दूगो तीन गो न चाहिए हमरा दर्जन। एगो दूगो तीन गो न, एगो दूगो तीन गो न चाहिए हमरा दर्जन। एगो दूगो तीन गो न चाहिए हमरा दर्जन। चाय वाला भैया, चाय वाला भैया, चाय वाला भैया हमरा रचन चाहिए। चाय वाला भैया हमरा रचन चाहिए। जाए वाला भैया जाए वाला जाए वाला भैया हमरा रचन चाहिए। राइटर ओम प्रकाश कहे चाहिए हमरा भरजन। राइटर ओम प्रकाश कहे, सिंगर जय प्रकाश कहे चाहे हमरा भरजन। सिंगर जय प्रकाश कहे चाहे हमरा भरजन। चाय वाला भैया, चाय वाला भैया, चाय वाला भैया हमरा रचन चाहिए। चाय वाला भैया हमरा रचन चाहिए।